हे रे आया बुढ़ापा। छोरे। और कड़वा करके। बहुत अच्छे मित्र। तू मत न्या बेच किसान मन्ने। भाई रे। हर इब कांधे में सतना रे रा, ओ मत ना कर बिरान मन्ने, आया बुढ़ापा कड़वा करके, मत ना बेच किसान मन्ने। अरे इब कांधे में सतना रे रा, मत ना कर बिरान मन्ने, आया बुढ़ापा कड़वा करके। बहुत अच्छे। भाई रे। अरे 1.5 साल का बच्चा था रे। 1.5 साल का बच्चा था रे। जब नाथ से रोंद घलाया था। उम्र 2 बरस थी मेरी, जब जुए तन्ने हिलाया था। हल जोड़्या और गाड़ी खींची, हे रे कोल्हू तेरा चलाया था। आया कर दिया गौ माता ने, हे रे जितना दूध पिलाया था रे। आया कर दिया गौ माता ने, हे रे जितना दूध पिलाया था। तेरा कमा कमा घर ठोक दिया। कमा कमा घरे ठोक दिया। तेरी ऊंची राखी शान मन्ने, आया बुढ़ापा कड़वा करके, मत ना बेच किसान मन्ने। अरे छोरे, बहुत अच्छे, अरे छोरे। वो बूढ़ा बैल कहण लगा है, मेरे मालिक, कितना ए भी घाम पड़्या, चाहे जाडा पड़्या, मन्ने कदे काली नी मानी। तन्ने खेत में जोड़्या, मैं खेत में जुड़्या। तन्ने तेरी हल्की फाली कितने ढूंगे चाल्या कर दी, मैं कदे घबराया नी, कदे पाछे नी हट्या। मन्ने तेरे सारे खेत बोए, अर इब अंत समय में तू मन्ने कसाई के हवाले ना करे। के बताण लाग्या 2 नंबर में? अरे जाडे में तेरी गैल ठहरया। जाडे में तेरी गैल ठहरया। और घाम में गैल बळा करता। ओड्डे ढूंगे हल्की फाली टटकारी गैल चल्या करता। नहीं कदे भी काली मानी, यो कांधा खूब बळा करता। जुणसा बोया है बीज तन्ने, हे रे सहस्र गुणा फळा करता। जुणसा बोया बीज तन्ने, सहस्र गुणा फळा करता। तेरे सरसम गेहूं जवार बाजरा। सरसम गेहूं जवार बाजरा। और धान मन्ने, आया बुढ़ापा कड़वा करके, मत ना बेच किसान मन्ने। कहण लाग्या के हे मेरे अन्नदाता, हे मेरे मालिक, तू अगर मन्नै आज इसके हवाले कर देगा ना, तो न्यू मत कहिए कि मुसलमान अर ये कसाई गां नै काटैं हैं ना। अर लोगो, एक बात और मैं बताणा चाहता हूँ, मुसलमान गां नै नहीं काटते, गां नै हम कटवावां हिंदू। क्योंकि घरां जड़ै म्हारी गां की खोर होया करती ना, जड़ै अपणे घर में गां की जगह होया करती ठाण में, सबनै बेरा है। उड़ै आज वो खोर पाड़ गए, या तो मोटरसाइकिल खड़ी होवै थारी, म्हारी भी ला लो। खैर, मैं तो दो गां पाळ रह्या हूँ, शहर में रहते रहते ही पाळ रह्या हूँ। एक गां तो सबनै पाळनी चाहिए। उड़ै गां की खोर की जगह हमनै बणा दी गाड़ी खड़ी करण की, लॉबी जिसनै बोलैं, सबके घरां खड़ी पावैं, कार पाओगे उड़ै खड़ी, चाहे ट्रैक्टर पाओगा छां में, पर वा गऊ माता काट दी। एक गऊ माता का एक महीने में खर्चा फड़ा लियो लोगो, घास पूरे महीने में 5000 का नहीं खा पावेगी हरे चारे समेत। शहर में हिसाब लगा रख्या हमनै, अर वा दूध घी सीत जो देगी, अर फेर उसनै अपणी औलाद खावेगी, उस तै जो ताकत आओगी। एक दिन में आजकल ये बालक 5-5000 होटल में बैठ के दारू पी जाते हैं, पर हम वो 5000 उसके ऊपर खर्च करके अपणे घर में प्योर देसी घी हम नहीं खांदे खुद। मुसलमानां नै ना कहा करो अक कसाई गां नै काटैं हैं, गां कटवावां हम, हिंदू कटवावैं गां नै, क्योंकि सुन्ने खागड़ के, सुन्ने बालक के को लठ भी मारेगा बाहर, किसे का मालिक दिखेगा ना, उसके को लठ भी नहीं मारेगा, सुन्ने खागड़ के भी मार दें। तो जब हम काढांगे बाहर, उन्हें सुन्नी घूमती दिखेंगी, तो उनका तो काम, उनके तो बड़े बूढ़े खांदे आए मीट, वो तो बांध के भी ले जाए, चोरी तै भी ले जाए, ज्यां तै ले जावैं हैं। एक एक गां भी सब पाळैं नै, टोही नहीं पावै गां। और अपणी औलाद कितनी बोदी होगी आज के टाइम पे, दारू पीवैं छोटे छोटे बालक, पहलवान नहीं पांदा गाम में, पहले इसे ठाडे ठाडे आदमी होया करदे, देसी खाणा होया करदा। तो कम तै कम लोगो, एक गां पाळ के देखो, महीने में 5000 का नहीं खांदी वा, और वा 50,000 का महीने में देती है। क्या बता भला? अरे ध्यान लगा के सुण अन्नदाता। ध्यान लगा के सुण अन्नदाता। मेरी बात में रोळ नहीं, सारी जवानी खेत कमाया, होया कदे डामाडोळ नहीं। आया बुढ़ापा बेचण लाग्या, मेरा कोडी का भी मोल नहीं। सारा दर्द सुणा दूंगा, मेरे बेशक मुंह में मेरा बोल नहीं रे। सारा दर्द सुणा दूंगा, मेरे बेशक मुंह में बोल नहीं। इब तेरे ठाण में पैर पसारूं। वे तेरे ठाण में मेरे पैर पसारूं। भिक्षा दे जजमान मन्नै। मेरे आया बुढ़ापा कड़वा करके, मतना बेच किसान मन्नै। अरे मतना भले कर मन्नै। मतना भले कर मन्नै। तू इन बेदर्द कसाइयां के। मेरी नाड़ पे आरा चलै, अक लालत जननी मैया के। हत्थे में मेरा गात फंसा दे, फिर दया नहीं अन्याया के। तेरे तेरे दोष नहीं, लगे सारे हिंदू मेरे भैया के। तेरे तेरे दोष नहीं, लगे मेरे सारे हिंदू भैया के। आजाद सिंह इब आजाद सिंह।